कोठी थिला कहला हां ए अपा प्रथमे तमे कोन करूथिला कहूना अले बाउला मुता एठी बसिथिली आहा तमे एठी बसिथिला आला ता सफा सफा देखा जाउछि मां कौन कहला ए हां लुचि लुचि आजकल प्रेम करबा आरंभ कर देला ना नाई ए बाउला तमे मने एमिति कथा कहि पारि चला आ कहा को कहि बोलो अले तमे मने कण सब देखिला ला सबू नहीं पूरा पूरी फूल देखी सारी चु इमा अरे ये बौला हेलो तमे माने जानिला हेले बौला ए कथाटा ना आ काको भी कहबनी ठीक अछि लो हेले ए अपा चलो लो बेसी देरी हे गलानी आगो को जीबा म जीबाला चलो जीबा अरे एते तरतर हो जीवा कारण कौन हमर किछि करी जरूरी काम थिला त सहित पय हम तरतर हो जाउथिनु क्षमा कर देबे आपन के सहित हमर धक्का नहीं नहीं सेमिति न अच्छा अच्छा उत्सव देखिबा पय आसी थिले हां उत्सव देखिले तो हां हां केमिति लागिला भारी भला हैछि मनोलोभा हैछि ना हां हां अनेक दर्शक को भिड़ लगी कहीं आज हूँ माँ लंकेश्वरी को उत्सव अच्छा मु भी उत्सव देखा आसी थी हाँ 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 अच्छा मु गोटाए कथा पचारि मन उड़ा कर तो तमें कौन तुम परिचय दे पार मोठू आसी तुम बापा ना कौन आ तुम नाटा कौन मो परिचय जाना चाहूँ हाँ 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 ताले शुणु हाँ ए अंगदगड़ राज्यर हाँ महाराजा चंद्रकांत सान झिया नाम मोरा सोनाली नाई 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 तुम नाटा कौन कहलो एबे पर कहली भूली गली मो नाटा है सोनाली सेई झियो तो एका मुह एका आखि एका शरीर एबार खोजुथिला जहा खाली प्रपत हेला ताहा एमिति नीरव रही गल जे नहीं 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 तुम्हें किए सेटा तो कहलाने तमा परिचय निश्चय देवी हाँ तुम जिते बेले तुम परिचय दे सारी मो भी मो परिचय निश्चय देवी कहते ना हे सुन हाँ मो घर भी हूँ अंगदगड़ राज्य अच्छा आ नाम मोर हूँ रुद्र ओहो माने रुद्र बोलियार कहले समस्ते जानती मते भारी सुंदर ना मन को पाई हाँ हाँ तुम ना भी भारी सुंदर है सतरे हाँ मो ना रुद्र ता ना सोनाली ता ना सोनाली मो ना रुद्र अच्छा सोनाली हाँ मो कौन कहते कि कहते ना आम एकाठी बसी यही समय टे गपसप करवा माने हाँ कौन कहबा चाहूछ मो कहवा कथा हला मो तुमको भल पाए गोटाए सरल निरीह झीकू एकुटिया देखी एमती दुर्व्यवहार करू तोते टिके लाज लगुनि कुकुरा तो घर माँ भौणी अछंती ना नहीं अछंती घरे माँ भौणी अछंती ताहेले एमती व्यवहार करू ए सोनाली घरे तो मो माँ भौणी अछंती
ଆଉ ଏଠି ବି ମୋ ମା ଭଉଣୀ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି ମାନୁଛି ମୋର ଯଦି ସମସ୍ତେ ମା ଭଉଣୀ ହେଇଯିବେ ହେଲେ ମତେ ଗୋଟେ ବି ତ ଜୀବନ ସାଥୀ ଦରକାର ନା ସତ କହୁଛି ଶୁଣଲି ତମକୁ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଥିଲି ମତେ ହଁ ତମକୁ ମୁଁ ରାଜରାଣୀ କରି ରଖିଛି ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି ତମ ପାଇଁ ଆଉ ସେ ମୋ ଆଶାଟାକୁ ବାସ୍ତବରେ ପରିଣତ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ମୁଁ ନା ନା ଆରେ ହଁ ନା ଏମିତି କେବେ ବି ହେଇପାରିବନି ଏଇଟା ହେଉଛି ଅସମ୍ଭବ କାହିଁକି ଅସମ୍ଭବ କାହିଁକି ନା ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଇସାରିଛି ଆଉ କାହାକୁ ମୋ ଜାନୁ ଯୌବନ ଦେଇସାରିଛି ହେ ସୋନାଲି ସେ ହେଉଛି ଅତୀତ ମୁଁ ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ନା ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ଭବିଷ୍ୟତ ଚିନ୍ତା କରି ନା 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 ଦେଖ ସୋନାଲି ମୋ ଜୀବନଠୁ ବି ଅଧିକ ତମକୁ ଭଲ ପାଏ এই উৎসব 2 দিন হল তোমাকে আমি খোঁজুছি ভগবানଙ୍କ আশীর্বাদରୁ ଯାହା ହଉ ତମ ସହିତ ମୁଁ ସାକ୍ଷାତ ହେଇଗଲା ହଁ ଦେଖ ମନା କରନି ହଁ ନା ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ମୁଁ ତୁମ ସାଥିରେ ବାହା ହେଇପାରିବିନି ଜମା ନୁହଁ ସୋନାଲି ଦେଖିବ ସତକୁ ସତ ତମକୁ ରାଜରାଣୀ କରି ରଖିବି ନା ହଁ ଦରକାର ନାହିଁ ମତେ ଦରକାର ନାହିଁ ସେମିତିକା ସୁଖ ଦେଖ ତୁମ ବାଚ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଜମା ବି ସମୟ ନାହିଁ ମୋ ପଥ ଛାଣ ମୁଁ ମୋ ଘରକୁ ଯିବି ଚାଲ ହଟ୍ সোনালি কথাটা বুঝেইলি কথাটাকে বুঝিলুনি আরে ମୁଁ ତତେ ଯେତେବେଳେ ଭଲ ପାଉଛି ତୁ ମତେ ଘୃଣା କରୁଛୁ ସତ କିନ୍ତୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ରୁଦ୍ର ଦେହରେ କେହି ବି ହାତ ଦେଇନାହାନ୍ତି ତୁ ମୋ ଦେହରେ ହାତ ମାରିଦେଲୁ ଆଉ ତୁ ଏ ହାତ ମାରିବାଟା ତୋ ପାଇଁ ହେଇଗଲା ଗୋଟାଏ ମହଙ୍ଗା ହଁ ଘରକୁ ଯିବ ତ ଯାଅ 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 ଛାଣିଦିଅ ଆମ ବାଟ ଯାଉନ ଏ ବଉଲ ଚାଲ ଯିବା ଚାଲ হে সোনালি হে রুদ্র হচ্ছে গোড়ায় খাইলা বাঘ সন্ধ্যা উঠিলা মানে শিকার করে শিকার ତମେ ମାନେ ଯଦି ଆମ ଜବାକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ନା ମରିବାକୁ ଚାହୁଁଛ ଭାଇ ଆଜି ତମ ଜବାକୁ ମୁଁ ବାହା ହେଇ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବି ବହୁତ ସଜେଇ ଆସ সোনালি ଆସ শালিটা ମୋ ହାତରେ କାମୁଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଗଲା ଭାଇ ଦେଖ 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 ଏଇ ଉତ୍ସବ ଭିତରେ କୋଉଠି ଥିବ ଯାଅ ଭାଇ ଯା সোনালি ଯା ଏ ମଣିଷ ଖିଆ ବାଘ ଯେତେବେଳେ तो रक्त को चाखी सारी दिने ना दिने तो स्वीकार कर अरे आज सीना तू मोठू छाड़ी चली जाइछु एमिति गुड़ाई दिन समय आसब से समय कहीं भी तो पाखर नथिबे एमन रुद्र आउ तो आउ से दिन मते मो बाहा कही नहीं जीवी आउ तू जदि से दिन मत मना कर दऊ তাহলে তোতে কাহারি কো করাই দেবি আইগিরা ও রুদ্র আই মিন রুদ্র বলিয়া